पावर स्टार पवन सिंह के गोल गाना के पोस्टर लॉन्च हो चुकल बाटे, जवना गाना के नाम बा कैसन पियवा के चरित्र बा 2.0। भाई लोग तार लोग से बतला दी, ए गाना के काल सुबह 6:30 पर गाना के रिलीज कल जाई वेब म्यूजिक चैनल पर। भाई लोग तार लोग से बतला दी, ए गाना के गईले बनन पावर स्टार पवन सिंह और ए गाना के लिखले बनन शुभम मिश्रा जी और म्यूजिक देले बनन प्रियांशु सिंह। भाई लोग तार लोग इनके पता होगी कि जब भी प्रियांशु सिंह म्यूजिक देवेलन तब पावर स्टार पवन सिंह के जौन गाना रहेला उ हिट ही हो जाला और ट्रेंडिंग में चढ़ जाला। भाई लोग लोग से बतला दी, जो चैनल पर आ रहा बाटे पावर स्टार पवन सिंह के गाना कैसन पियवा के चरित्र बा 2.0। ई भाई लोग गाना आवताटे वेब म्यूजिक चैनल पर, जाके चैनल के सब्सक्राइब कर लो और मतलब यार सब्सक्राइब कर लो तबे पावर स्टार पवन सिंह के जब गाना आई तो लोग इनके देखे के मिली। तो यार 6:30 पर रिलीज होता है तो जरूर एक बार देखिए लो पावर स्टार पवन सिंह के गाना, काहे कि रानी एक्टर के साथ में गाना के शूट कल गल बाटे। और भाई लोग यार ई गाना बहुत ही बेहतरीन बाटे, जैसे पिछलका गाना में गर्दा उड़ैले रहे, ई भी गाना गर्दा उड़ाई। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो भाई लोग पावर स्टार पवन सिंह के जौन हर हर गंगे के मूवी के ट्रेलर आवेला लखटे फाइनली आ चुकल बाटे। अगर तू अभी तक ले नहीं खलो देख ले तो जाके देख सकता रहो, डिस्क्रिप्शन में लिंक दे देले बानी वो ट्रेलर के, तो जाके एक बार देख लो, बहुत मजा आई देख के। मतलब यार का फाइट कइले बन पावर स्टार पवन सिंह, मतलब देख के मजा ही आ गल हटे। बस अब मूवी के इंतजार बा, जहिया उनकर मूवी आई जाके थिएटर में आदमी देखी और मजा ली। और भाई लोग तू यार कमेंट करके बतलावा लो कि पावर स्टार पवन सिंह आजकल कुछ ज्यादा ही एक्टिव भल बन कि ना, काहे कि आजकल इनकर ज्यादा ही कुछ गाना आवताटे और ज्यादा तो शिल्पी राज के साथ में आवताटे। लेकिन ये गाना में अभी अनाउंसमेंट नहीं है कि शिल्पी राज बारी की के बा, लेकिन यार हमें लगा था कि पावर स्टार ये गाना में पवन सिंह ही गईले बनन खाली। तो भाई तू यार कमेंट करके बतलाओ लो कि गाना कैसन बाटे पावर स्टार पवन सिंह के जौन आवताटे। अभी तो आयल नहीं है लेकिन सुन के जरूर यार कमेंट करके बताइए लो कि मतलब यार हमरा कमेंट में जरूर बतलाइए लो कि मतलब ई गाना जौन आवताटे ई कैसन बाटे और पिछलका गाना कैसन अलग हटे। मिलल जी फिर से वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।